काहे बैग में कपड़ा भरतानी? मुंबई ऑफिस से फोन आयल रहल, वीजा आ गइल बाटे, यही हफ्ता में फ्लाइट बा, यही से हमरा अजुए निकले के पड़ी। रउआ वीजा के चिंता बा आ हमार चिंता नहीं खे? ना हो, ऐसन बात नहीं खे। विदेशियन के जिंदगी ऐसने होला, पैसा तो मिलेला बाकी जिंदगी के पूरा सुख चैन गंवा के। ई पैसा के मारे हमार जवानी रुआ काहे जियान करतानी? हमरा में कोनो कमी तो ना आ गइल बा? ना हो, ई बात ना बा। त केकरा खातिर रुआ कमातानी? इतना दिन हो गइल आ सब केहू ताना मारता, अभी ले एगो लइको ना भइल। तो तू का कहल चाहताड़ू? त सुनी का चाहतानी। के